काई? काई? अन तोन देमेलो कोनी जकडो काई छ? काय समज वो कन काई सिलक रेगो छ अन तू काई मांगरो छी? येरोज भान छे, येरोज भान। ए काई दोन मागणी मांगू रे सेवा भाया। काई दोन मागणी मांगू रे सेवा भाया। ए भाई। ए काई दोन मागणी मांगू रे सेवा भाया। ए सोने सारखी हारी देना को काया। एक दन जाए वाळ वाया मारो राम। राजा राव चार रंक फकीर। वाह। सेन जाय सारू धरतीर वचाणो छे। सेन, सेन जाय। सेन जाय सारू दी लकडा आड़े हुबे। हा, चार लकडी आड़ी। चार लकडी आड़ी छ। आड़ी तुराटीर खुटी नवनच छ। तुराटीर खुटी आपणे सारू एक भारो जतन छ। टांडरो दी गाडी लकडा रचज मेलो छ। रचज मेलो छ। तरी हम डुर डुर कर रे। ई बात आपणे मालम छ, हम निश्चित मरेवाळ छ। मरेवाळ, मरेवाळ, नक्की मरेवाळ, बाकीर बात विये न विये, मरणो तो सेन जाय। मरण अटळ छ। अटळ, अटळ। पण ये जीवने भा मरण अटळ छ, अतरी सत्य वातेन बगल मेल देन बाकी डुर डुर कर रे। ए, बाकी डुर डुर कर रे, गुंगुडी काड काडन चाल रे छा। हा, हा। अरे जेन जे वेवाळ छ ओती चमक रे कोनी। आणि एवढी संत के, काई तोर मांगणी मांगू र सेवा भाया। सोने सरीक सेन दिनो छी काया। ईश्वरसिंग बापू आला आलढान चले गो। चलो गो, चलो। शिवचरण महाराज ईज बात को। को, को। रामराव बापू ईज बात को। अरे जेता भाया ईज बात को। बरका बरका तुकाराम महाराजेन कॅन्सर when मरगो। तुकाराम महाराजेन कॅन्सर when मरगो। वोर कोनी सांभळे, अब हमार काई सांभळियो ऊन थाळी बजाए वाळे ऊन। हा। ये भजनेवाळ काई ओतरा श्रीमंत छेनी बाबू। हा। आवडा आवडा लोकुर कोनी सांभळे कृष्णा, आपण 1.5-2 रुपयार भजन आपण कोण सांभळे? श्रीमंत छेनी के का केरोस काय? भवनी कर रे कोनी केरोस काय? अबे तो आधो घंटा वेगो सुके आलडा रे छा ससराचे माहिती करन केरो छे। वेवाळ ते ही बिचारे। कोनी, कोनी, साधु संत के जैसी जैसी वेळ पडे, तैसे तैसे होणे घडे। थावरेर भजन अलग रे, आज मंगळवार छे। वा, मंगळवारेर भजन ध्यानच छेनी लोकून। हा, बरोबर। ए काई दोन मागणी मांगू रे सेवा भाया। ए हा दिनो कर धर्म नित दार कर्म। अरे भाई वाह। बोल, बोल। नीती धर्म तोर भुला नाको भरम। बोल, बोल, बोल। नी तो ठालो पालो ए धारी मारो रा। ए भाई। ए हा दिनो कर धर्म नित दार कर्म। अरे भाई। नीती धर्म तोर भुला नाको भरम। बोल, बोल। नी तो ठालो पालो एर धारवी मारो रा। करतानी हात दिनो कर धर्म। नित कर कर्म। नित कर तार कर्म। जाग जरा नीती धर्म, तोन भुला नाको भरम। तोन भुला नाको भरम। लनी वांगडी कनी नाम। काय रे? 1.5 घंटा पच आज भडा। रिस्का रिस तो ना? आंगडी पिसाळेर नाम के देणो, दुसरो लाव नी जान। आधो घंटा आताच उबर जाव तो कना जान कना लाव। हरिचंद नायक रेवाळ जनाराम मुदुर सामुती 51 रुपया। बाप रे। जाधव सोमला नायक, ए बापुरो नानक्या भाई उंदुर सामुती 101 रुपया। वाह। ओसे आभार हरिभक्त परायण भिया सीताराम महाराज। महाराज, महाराज। रेवाळ अंदगुडा। उंदुर सामुती 21 रुपया दिनगी आहे, धन्यवाद। 11 रुपया क्यों कीधो बिचारो, पण आचो मनक्या सो। कोनी, कोनी। जीवाळो छे नी? हा, हा। भाई छे नी वरो करन 10 बडा नाको। आपण काई करे, परबाती उ घरती भरिये। तम दोई सेवा भायार दीक्षा ले मेले छो। तो काई करा? सेवा भायार निस्वार्थ भक्ती र। हा, हा, देव सेवा भाया पिसा साम कनाई कोनी देखो। ए, देखो कोनी, देखो कोनी। हा, हा। सेवा भाया पिसा साम कोनी देखो, हम ही कोनी देख रे पिसा साम। तम तो जरा कोळा पागल वेगे 100-150 रुपया सारू। पागल कोनी वेगे, म्हणजे येता आवते भजन पटरोच क न पटरोच हानू कळच लोकून। वो मको। नी तर आपण काने मांगळी घालन बोलू करान वो उंदेर वो काई बकू कर पच काई मतलब आहे वाळो। आता पिसा हुये म्हणजे मन वाटच बा भजन वेरोच आपणो। सांभळ रेच लोक। हा, सांभळ रेच। अरे एवढी संत के हात दिनो कर धर्म। नित कर कर्म। नित कर तार कर्म। कर्म। जाग जरा नीती धर्म। तोन भुला नाको भर्म। नी तो ठालो पालो एर झार। विये मारो राम। ये हातेर हात दिनोच भगवान, भगवान दिनोच हात छी। हा, भगवान दिनो, येन तो वॉर्निंग कर करन दिनोच। ये हातेर किंमत देखो जेन हात छेनी। हा, ओन पूछो, या हातेर किंमत कळच। हात छेनी जेकोण ऊ आपणेन देख देखन झुररोच। झुररो, झुररोच। आणि आपण हात रेवाळो मनक्या भीक मांगरो। भीक मांगरो, भीक। जसो समय बदलरो, असो काळ बदलरो। हाव, हाव। लारेर जमानो देखे आपण। हाव। लंगडे लुले लोक भीक मांगते ते। मांगते, मांगते। ई खरं वात छ ना? हाव, हाव, हाव। लंगडे लुले लोक भीक मांगते ते। मांगे, मांगे। आणि वोन हात पग जे आछे छ, हा, हा। ऊ मनक्या भीक देतो तो। वा रे वा, वा, वा। आणि ऊ पच कपटपणो आयो। शाबास। लंगडे लुलेन देखन ई हात पग आळो नु वोन डेरिंग करन निकळ जा। हावनी, हावनी। काई देर सके जेन। हावनी। भगवान असो फेरो। फेरो, फेरो। लंगडे लुलेन पेंचिन। वा। जेन सरकी लगान पिसा छे, तम हँडिकॅप्टे वाळे कन जाओ, कनाई 10,000 रुपया दे। कनाई दच, कनाई दच। कनाई। या भगवानेर खेळ। या हातेती कार्य आचे करो। या हाते, या हात दिनोच ना, येन तीन चार वॉर्निंग देन की। दिनो, दिनोच भगवान वॉर्निंग दे देन मेलोच येन। ए हात। ए हात। ए हात। सुधोरेस कलागो तू। सुधोरेस। ए हात। ए हात। कत कत किदो कलागो अपघात। कत कत किदो अपघात। तार काईच कोनी व कलागो माफ। काई माफी वाळो छे जा। काईच माफी नी। हातेती देव धर्मेर टाळी वजाओ। देव धर्मेम टाळी वजा। या हातेती देव धर्मेर झांज वजाओ, नंगारा वजाओ, या हातेती आचे काम करो, केनी दान करो। केनी दान करो। हात दिनोच भगवान बाटी खायेन। बाटी खायेन। मस्त आपणेच घरेर बाटी खाऊ करो, केनी केनी तो आपणे घरेर वंगारी उंगरी दाळ हात लागेनी। राबडी मरते हिंडच कृष्णा काही। असे ओम तो किडा पडिये, परपुचिया पडिये, मग गाडरे पडिये लोक। ए, भजन बोलरो छी क सराप देरो छी? सराप कोनी देरो, म ठळक ठळक वाते के देरो, लोकुन कळ जाओ, लोक वो कार्य कर रे, ये तरी भूल जाओ बिचारे सवारती। एक टेम बाटी खारो छी, तार दरास लागच, काही मत केस। कोनी दरास मरास देरो कोनी म। हा। ये धर्मेती कार्य आचे करो। येती कार्य आचे करो, कार्य। आचे, आचे करो, आचे करो। आणि येन जुने डोक डोकरा के। के, के। ई हात सोनेरो। हाव। ई हात रुपेरो। वा, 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 वा। ई हात सोनेरो। आणि एक हात रुपेरो। एक हात रुपेरो। पण सोनेर करो चो, रुपेर करो, तमार सोनेर करो चो, रुपेर करो चो। तमार तम देखो। अरे आपण हसी मजाक गला गमती कसत। हाव। हम नान नान वेते। वा, वा, वा। जना दोई हात हानू लार करला। लार, लार। आणि दोई हात लार करले आणि एकमेकेन पूछा। हाव। मामा, मामा, तार हात कुण लेगो? उंदर। उंदर कत? दलडामा। दलडा कत? पाणी भरागो। पाणी कत? ढोर पीगे। ढोर कत? गटला चढगे। गटला कत? बळगो। राग कत? वडगी। कोलिया कत? ये कृष्णार पेटेम। दिका तार हात कत ना, तार हातेम सोनो सोनोच। वा, वा। का के? का? का येती मेहनत करेती। हा, सोनो। भीक मांगेती मळेनी। मळेनी, मळेनी। ये हातेन रबायती। हा, मेहनत करणू लागे, सोनो मळच, सोनेर गड्डा खोदेती सोनो लावेनी। सोनेर गड्डा न खोदणो। 52 गड्डा तो खोद नाके तम। ऊन वर बाप दोई ऊ धंधो करच। हा, खडा खोद खोदन हार गे रे, पण कती एक तोळा कोनी मळो। हा, हमार फुफी बालीबाई लिंगापूर। वा, वा। उंदूर सामेती 21 रुपया दिन गे, धन्यवाद। मस्त। ए काही दोन मागणी मागू देवा भाया। के आपण मनेर वात कोनी। कोनी नी। पग दिनो तीर्थ कर। जत जायेर छ वत फर। पग फरे सारू छ। हाव नी। पग फरे सारू। फरे सारू छ। हा। हा। पण हाव। हॅलो। हा। भजनेम वाजच, डीजे पर वाजे नी, आम आतेती वत गेतो, डीजे चारी वडीती लगा देतो, आधीचा नाचूच करो होतो। वत कशे? दुप, वत ढपढपी करे नी, वत टपटपी करे। देवेर टाळी घणी ढपढप करे। वा, वा। हावनी रे? हावनी। वत दुखे नी। आहा। हा, वो तो काई वात छेनी काई, खरवात कनाई ऊपर आई कोनी। आईनी, आईनी, आईनी। खरवात कनाई ऊपर आई कोनी। हा। अबे ताणू सर तम देखे भी हो, कुंभ मेळा। हा। कुंभ मेळा सांभळे नी? हाव नी। आतेती ज्यादातर लोक आप गे। गे, गे, गे। कुंभ मेळार माई एक एक साधु 150-150 सालेर आये ते। आये ते, आये ते। 150 सालेर साधु। 150 सालेर आये, कोई काटाम सड़े बिचारे, कोई उदे हमार महाराज केरो 300 सालेर आये। कोई भाटाम पड़े, कोई काटाम पड़े, कोई केप लटके, कोई केप लटके, वो कोई फेमस कोनी हुए। गजू। हाव। एक साधु तो निरा 6 सालेती बंबोळी काटार आणीप सुतो तो। नु काटा पर सोगो बिचारो तरी फेमस कोनी हुयो। देवीदास राठोड। हा, राठोड देवीदास। रेवाळ हिरापुर। रेवाळ हिरापुर मधून सामी 21 रुपया दिने घ्या, धन्यवाद। वा रे वा। वो साधुर भरोसे कैक। या आवडा आवडा तपोवन माटी वो कधी कोनी फेमस हुए कृष्णा। वो साधु रुपया एक कवि के। काई? कितना पाप हो रहा है जगत में। वाह। अंदाज के बाहर चला। शाबाश। साधु संतों की कृपा भई। देश अब तक नहीं ढला। वोर भरोसे देश टकरो छ, बंबोळी काटाप से जणो साधु आय, कोई उंदूर सेल्फी कोनी लिदे। हा, कोई कोनी सेल्फी लिदे, कोई फेमस कोनी हुए, फेमस हुए वे तो कृष्णार फुफी। हा? यार फुफी। कृष्णार फुफी? हा। ओ कुंभ मेळार माई। हा। हाँ, हमारे, हेलो, यार आवाज म्यूट कर। हाँ, हमारे स्वर्गवासी बापुरो भेनोई सोमया नायक, हाँ। रेवाळ वरंगल। हाँ, उंदूर सामेती 111 रुपया दिने घ्या, धन्यवाद। वाह रे वाह। अतरा वेला किदे जेर नाम नोंद कोई छे, उंदूर लार मीडिया वाळ छे, उंदूर सेक्युरिटी छे, कोई छे? कोई छे? 10 रुपयार माळ वेचेवाळे एक नानकीस कुंडी आहे, जेर नाम मोनालिसा, सारी यूट्यूब फुटगो। मांजरेस, मांजरेस, डोळा भुरेस, भुरेस, लटावर। कुंडी, कुंडी कोनी, छोरी। छोरी, छोरी। हा, छोरी। हा, छोरी। आपण बंजारा केरेस, पण बंजाराम खूब फरक छे भैया। गोर बंजारा कोनी हूँ। चार दन यूट्यूब एम उजरे, इंस्टाग्राम एम उजरे, फेसबुक एम उजरे, व्हाट्सएप एम उजरे, ट्विटर एम उजरे। अब छ कत न कत केरी बापेन मालम छेनी। हा, अरे छपचा, वो वात 25 सालेर छपचारी ती हेटेवाळे मला, आपण सिर्फ डोकरा काई मालम। अब कत मोनालिसा ती काई लेणो देणो आपणे। अरे, ओर नामेती आपणो काई भलो वाळो। काई छे। करतानी साधु संत के, पग दिनो तीर्थकर जत जायर होत फर। रणेर माई वेजो वीर। कीर्ती विय देश भर। आज एक मनक्या छ, 10 लाखेर फ्लॅक्सी काढतानी प्रचार कररो। शाबाश, शाबाश। स्वयं 10 लाख रुपया घरती खर्चा छ। अन खर्चा करन फ्लॅक्सी काढन देशेम वेटरोच तरी ओर नाम छेनी। छेनी, छेनी, छेनी। अतरा रुपया वाळो रेर बाद। हा, छेनी। अतरा वोरकन रुपया रेर बाद। हा। फ्लॅक्सी काढ काढन वेटरोच कती नाम छेनी। छेनी, छेनी। 150 रुपया रोजेती नगारा बजायवाळे नाम चार स्टेटेम। चार स्टेटेम। कसेर भा? कसेर? सत्संगे माईच। हावनी, हावनी। जे आचे कामेम छ। वा, ओर नाम। तू रणेर माई जर वेगो वीर, हा। अन कीर्ती विय देशभर, आपोआप वजाळो विय मारो राम, आपोआप वजाळो। एक दोन मागणी मागू रे देवा भाया। ए जीभ मांग टोमॅटो, पेट मांग बाटी। ए कान मांग कलापदाकी टीव्ही साम धाटी। मन फररो चौऱ्यासीरो फेरो मारो रा। आपण कत बदल गे? कत? आपणो चव बदल गो। हाव नी। जीभ मांग चटोमटो। पेट मांग बाटी। पेट मांग बाटी, कान मांग कलापत। आखी टीव्ही साम धाटी। आखी टीव्ही साम धाटी। धासच। अब जरा बुजी, अब ये फोनेर काळ आवगो करतानी टीव्ही सिरियल जोर कमी होगो। हाव, हाव। नी का? हा, आंगडी। आगडी हम भजनेन डगर जावा। शाबास। 10:30 बजे ताणू बाई मनक्या भजनेम एकी आयेनी। कसे ना या उंदेर से सिरियल ये वही नी खतम। 8 ती 8:30। या मै घर घर खेली। वा, वा। 8:30 ती 9वेन। 9वेन। ये रिश्ता क्या कह रहा था? ये रिश्ता क्या कहलाता है? 9 ती 10:30, 9 ती 9:30 कुमकुम भाग्य। कुमकुम भाग्य। 9:30 ती 10न छोटी बहू। हा। अन आखरी 10 ती, हा, 10:30न सिरियलेर नाम पवित्र रिश्ता। शाबास। जना चालच काय पवित्र रिश्ता। हा। बरोबर। हा। वो सिरियलेन एक दन देखो म। कोण? लोकेंद्र भ्या। वो सिरियलेन एक दन देखो म। येर नाम पवित्र रिश्ता छ। सिरियलच कशेक विये। सिरियलच कशेक विये। वा, ओम कहाणी आची वताळच भडा। कहाणी आची विये मको। हा, वा। वो पवित्र रिश्ताम जटाणी दरवाणी लटा पकड पकडन कुटी। वा। सिरियल नाम पवित्र रिश्ता। वा, वा। ओर माई सासूर लढाई, बोडी लगाव, बोडी लढाई, ई लगाव। कुण लुडी लगावणो, घरेन कुण नास करणो, पूरो वो माई सिकारे। हाव नी। सिरियल नाम पवित्र रिश्ता। अरे वा। अरे, आज हिते सारू जर कोई केतो भी है, आज हमार पूरे छपचा पर वेंडे वेगे। हाव। अजय देवगनेर फोटो। हालो। हाव। फोनेम। वा। अमिताभ बच्चनेर फोटो। फोनेम। सचिन तेंडुलकरेर फोटो। फोनेम। विराट कोहलीर फोटो। फोनेम। ये लोक तमने काई सिकाय? काई सिकाय? विराट कोहली केरो छ, गरीबेर बाल बच्चा केवडी मरो पण ड्रीम 11 रमो। रमो, रमो, रमो। भलेर बात केरो छ। हा, हा। हा? हा, हा। अमिताभ बच्चन केरो छ, ऊंचे लोगों की ऊंची पसंद, काओ कमला पसंद। राजनिवास। राजनिवास। वा। अजय देवगन विमलेर ऍडव्हर्टाइज करो। शाबास। सचिन तेंडुलकर उजी कसेरी ऍडव्हर्टाइज कर, ये ऍडव्हर्टाइज निरा। हा। देशेन बरबाद करे करे। आवडा रप्यावाळ लोक छ, उंदूर आपण फोटो लगा मेले। लगा मेले, लगा। हम मोबाईलेम फोटो लगा मेले। रोल मॉडेल आपण। पण ये जीवेर हित करन जर देवाळ विये। हा तो। ये मारी याडी आणि बाप। वा, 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 वा। तीसरो जगे पर धरती पुटे पर जेर नाम संत। शाबास। पेलो याडी, हा। दुसरो बाप, हाव। आणि तीसरो कोई जर ये जीवनेर हित जर सिकातो विये, हाव। ओर नाम संत। शाबास। पण हम ये तिन्ही लोकुर वात कनाई कोनी माने। हा, माना नी, माना नी, नी। हम ये तिन्ही लोकुर वात। हमार रोल मॉडेल दुसरे छ नी, हम दुसरेरच फॅन बनते हिंडा छा। काई छ? Fan, fan. कसेर फॅन? फॅन कळेन तो? फॅन पण उकळच, फरच कोणो गर, गर, गर। अरे, गर। अनु छे नी, अब तो स्टारेउर फॅन्स वेगे छे नी घणे। फॅन्स। पुष्पाराज, मार खाएगा लेकिन झुकेगा नहीं साला। अब हानू छे। हाव। मार खाएगा। झुकेगा नहीं। अब हानू छे रा? हाव, अब हानू केरे छे, पुष्पाराज, हागेगा लेकिन धोएगा नहीं कस। हाव, येशेरच फॅन घणे वेगे छे। अब? हा, असेच फॅन वेगे छे। हागेगा लेकिन धोएगा नहीं साला। अरे वाह। अरे कसेर फॅन? हा, हा। तमार पंखा माई वाळ आरी छ कोनी ई देखो। ई देखो। हा? खरो, खरो रोल मॉडेल जर केनी मानते वियो। हा। केरी फॅन जर बनते वियो तो बापेर बणो आंगाडी। खरो तमार जीवनेर कोईतरी हीरो जर विये। हा, तो वो बापेती मोटो दुसरो कोई छे नी। ये जीवनेर हीरो जर विये, जीवनेर हित करेवाळो मोटो महा हीरो। हा, तो तारो बाप। तो बाप। पण हम बापेन खडकचरो समज रे छा महाराज। हम बापेन डोकरा का छा। डोकरा, डोकरा। काई कमाय कस तू हमार सारू? काईच कोनी कमायो। हा? हा, हा। अरे, आओ। पण आपण देखा, विचार करा। कर, कर। 1000 बुंद लिंबूर फेकात। शाबास। कतरा? 1000। 1000 बुंद लिंबूर नचोडन फेकात। फेक द, फेक द। ओन कोई हुंगे नी। हा। पण एक बुंद सकरेर पाणीर फेक। शाबास। ओर कन 1000 किडी आव। किडी आव जाव। पण हम एक बुंदे कन जावानी। जावानी, जावानी। हम 1000 बुंदे कन मररे छा। वा रे वा, वा, वा। 1000 बुंद लिंबूर आता छणकन देख। हाव। ओन कोई हुंगे नी। हा, हा। एकच बुंद जर सकरेर पडगी। वा, वा। तो वो तो हजारो चिटी जमा वच। वच रे, वच। अन आज एक बुंद याडी आणि बाप आणि तिसरो संत। संत, संत। करतानी ये जीवनेर हित जर किदे विये, हा तो। ये मार याडी बाप। वा, वा, वा। आज हमार याडी बापेर काई हाल वेरे छ। काई वेरे छ। याडी बापेरो करेजा भक्कम छ, भक्कम छ। याडी बापेरो करेजा भक्कम छ, भक्कम छ। ए भाई। याडी बापेरो करेजा भक्कम छ, भक्कम छ। कतराई किदे तरी कम छ, कम छ। आपणे सेवाम काई? दम छ। मोटपणिया। घणे भक्कम छ। मार याडी बाप दोई चले गे। चले गे, चले गे, ठीक। पण चले गे। परमे दन, हा। मार बापेर फोटोन हानू देखरो। वा। अन फोटोन को म। हा। काई चोट गमाना को म को। सत्यानाश वकला अवतार। ए। जमाई। राठोड प्रेमसिंग उपसरपंच उंदूर सामेती 51 रुपया। जाधव परशुराम, हा, ए बापूरो भाईज नी, काकार छोरा म्हणजे। हा, ए बापूरो बेटा उंदूर सामेती सुद्धा 51 रुपया दिने गे, धन्यवाद। आडे लचू ये हमारे काका सामेती 21 रुपया दिने गे, धन्यवाद। करतानी। आव। हानु फोटोन देखो मा। हा, देखो। अन दुख काई लागो? आऊ। हमार लिंगापुरेर माई, हा, 1 लाख रुपयान 1 फीट जागा वकी। शाबास, शाबास। अब। हा। लोकेंद्र भैया। आऊ। 1 लाख रुपयान 1 फीट। हा। हा, हमारो आत्माराम भैया MPTC उंदुर सामेती 51 रुपया। हा, जाधव लोकेंद्र भैया मंडल अध्यक्ष। हा, इंदूर सामेती काँग्रेस पार्टी मंडल अध्यक्ष, market committee chairman, director. Undur सामेती सुद्धा 101 रुपया दिने। धन्यवाद। वा, वा। करतानी। आव। अब 1 लाख रुपया फिटेन जागा वगरी। आव। अन ऊ जागा जना। आव। मार भ्या कोज नाको, ऊ जागा जना 1700 रुपयान रखस। हा, हा। जना 1700 रुपया। 1700 रुपया। अन ऊ चानस हमार डोकरान आयो तो। हा। ओ फोटो कन आतानी को, म काई गमाय मको, 1700 रुपया जाग जर लीधो हो। हा, तो आज कलागो मालामाल। आज 20 लाख रुपया वेजा। हा, मालामाल कलागो। अन वतेर वतच तोड मळो मन। हा। मार घरेवाळ बाजू उभी री। वा। काई वेगो कलागो। हाव। काई करा मको फोटो न? हाव। 1700 रुपया जाग मको आज 20 लाखेन वकी। हाव। तो मन घरेवाळ, मार घरेवाळ पूछी। ओ, ठीक ना। अब 20 लाखेर छ तो उजी एक 10-12 सालेन कतरार विये कलागो। 50, 1 करोड तोण वेजाव छ। अब ले लेनी 20 एक लाख तू कमाय तो कोण? हू काय, म केनाको मोठापणेती, अब जर 20 लाखेन लिदे तो उजी 10-15 साले मको 50 लाखेन वच। ए, तार बाप गमाय गमाय, तू तरी कमानी कलागा 20 लाख लनी। आ 20 लाखेन लेतानी बाल बच्चा सारू 50 लाख अब लनी कलागो। अब 20 लाख तो जना म वन को मार दी छोरा, एक छोरी इंदुल लकारो जू। जना ऊ मन पूछी, तम कतरा भाई कलागो। सुरीदारच रा आपण। आपण एक दी छाज नी महाराज। सात आठ एक भाई, तीन एक भेने, नानका सो सुरीर मंदा सोबतच छ। तार बापेन कतराक ने वेला लागे वी असे नातरा भला लोकुन पोसणू। काई को मोवडा मोवडार लापसी मापसी खरान कसी तरी मोठे कर नाको तमनेनु। ये काळेम जर पैदा वेवाळ रे, तो साथे माईती दी तीन एकेन हेंडो सलपान परान मार नाकेवाळ रे। लारेर जमानो कसी तरी निपगे छो तम। अरे, वाह। जना ऊ नारा कोनी निकळो तो? हा। हम दो, हमारे दो। हानू कोनी निकळो तो? हा भाई, हानू हम दो हमारे दो केवाळेर घरेम सात आठ, सात आठ बाल बच्चा छ, माई जान देख कळत। एक माटी हानू लग मेलो, हम दो हमारे दो। हम दो हमारे दो। अन वोर घरेम छोर हमरे। एक माटी हानू लग मेलो, बच्चे दो ही आछे कलागो। बच्चे? दो ही आछे। हा। अन वोर घरेम आठ र। वाह। तो बार बोर्ड लगा मेलो जी, मको बच्चे दो ही आछे, तार घरेम तो आठ छ। वो केन लगो महाराज दी आछे छ कलागो, बाकीर छो नालायक छ कलागो महाराज सरी। मासरी। अरे, म हानू कोनी केरो। वाह। जनार सिस्टम र। हा। हम दो, हमारे 10-12। शाबास। हा, जनार सिस्टम। हम दो, हमारे 10-12। तार बाप वो ना फालो हुयो काई को। करन अतरा बजे करे। अरे, किंमत ऊ कोनी। हा। तोन कतरा बाल बच्चा छ? केना? तोन। एकच छोरी, एकच छोरा। एकच छोरी, एकच छोरा। बस एवो। तरी आपणेन एकच छोरी, एक छोरा सारू एक जाग बेसेन पुरो कोनी। कसेन पुरिया मलक, वेळ मळरी कोनी एक छोरा सारू कमाई करेन। मलक, मलक टकडा तोडते हिंडरे छा रे, पडते पाणीम जावछा। परबातीर उपासे वाळछा, एक एक भगोला खादे गळो निकळरो कोनी तरी बलडा रेछा, काई करा? काई करे वाळछा? मार बापेन हम सात रा। पण जना सातीन शाळा शिकाय। शाबास। सातीन कपडा दराय। वा। सात सेकंड कोनी एकादी वगाडो कोनी फेरो। हा, हा। ई कमाल छ। हा। काई कमाय कन जर केवाळे बेटार मुंडे पर असो मारनो, काई कमाय? अरे वो काळेर माई, आव। वो काळेर माई घरे माई जर आव तो घरे माई सोयेन जागा छेनी, सागुनार पान वचाव। शाबास। सागुनार पान वचाव, ऊपर सादरी वचाव, सादरी पर गोदडी वचाव। हा। अन वजनेती जर तू भिंजागो तो भिंज जागे याडी बाप सुतेन तोन छातीप लिदे। वा, तारी तोन आवडा काळे माईती काढतानी तोन। हा। आज तोन कधीतरी काबिलात जर बनायवे तो याडी बाप वेला माईती बनाय। आज तो तार साम काई वेला छेनी। वा, काई छेनी। वो अनाड़ी रे अंगूठा भादर रेन तोन मास्तर बनाय। बनाय, बनाय। आज तू तार छोरान कलेक्टरी जर बनाय। हा। तो बापे मुळांग फेल छी। Fail, fail, fail. अंगूठा भादर रेन तोन मास्तर बना नाके। मास्तर बनाय, कलेक्टर बनाय। भादर रेन कम से कम तोन 10वी ताणू लकाय। हा। अन तू आवडा हुशार रेर बाद आज तोन खायेन छ, पियेन छ, रेन सलापेन घर छ। हा। तार छपचा पर बियर बारेम 90 फिरे, तारो सत्यानाश होन उजो बापेन केजी काई कमाय? कमाय? कमाय कोनी, तार वासु पक्को जमाय धेर। तू कमाय से। ए। करतानी संत केहे। हा। याडी बापेरो करजा भक्कम भक्कम छे। वर मंडप ताणे तेरवी लागेती। बोल, बोल। ओत खायेवाळेरो काद काम छे, काम छे। ए, भांडे सेवामा काई जमा छे, जमा छे। ए भाई। ए, गधडा ए किडे तारे काम छे, काम छे। बोल बढिया। तारे काम छे। ए, जीवते वेते याडी बाप मरगे भुकेती। वा भाई वा। एक मरे पर जमा वेगे तेरवी लागेती। बोल, बोल। ओत खायेवाळेरो काई काम छे, काम छे। ए, गधडा ए किडे तारे काम छे, काम छे। ए, आपणे सेवामा काई जमा छे, जमा छे। आई, मोठा पणिया झाले। जमा छे। ओ, ये बापे साम देखो। ई बाप काई डिग्री करो करा दिकारो छ? कोनी नी। ई बाप काई मास्तर पदी वाळो दिकारो छ? कोनी बाप। ये एक बेटा लिंगापुरेम ड्यूटी करो। शाबास। ठाणो लिंगापुरेम म्हणतो हमने जायेन अधिकार छे माई। छेनी, छेनी, छेनी। ये एक बेटा विजेंद्र लिंगापुरेम ड्यूटी करो। हाव नी। हाव। एक बेटान पोलीस बनाई। वा। अन वो बेटा और छोरान SI बनाया तो भी ये बापे मनांग जीरो छ। दोई, दोई पोलीस। हा, वा। हा? दोई पोलीस। दी बेटान पोलीस बनाय। हा। आणि ये दोई भलताणी उंदूर बेटान कलेक्टर जरी बनाय। हा, तरी काई मोटो छेनी। ये बापेर तराजूम छे वो। छेनी, छेनी, छेनी। ई शून्य माईती बनाय। हाव नी। तू आयते तो बाप बाटी सेकरू। हा, हा। येरेम वेला छ वतरा तारेम छेनी। छेनी नी। येन मका खायेन कोनी मळे। हा, हा। तोन BPT चावळ मळरो। मळरोच, मळरोच। तोन सारी वात आयतीच। हाव नी। हा? ओन माते बांधेन सेला कोनी घडो। सेला कोनी घडो। तोन तो। हमार तांडेम कई डोकडोकरा देखू छू म, हनु फरतो फरतो। परगाल दी तीन डोकडोकरा आकी कडायो। हा। आकी कडाय कु? कु? उंदूर घरे माई बाल बच्चा नोकरी वा। हा। 60-60, 70-70 कुंटल रुपा कच। लोकू कन आमदनी लायर छे, काई करेर छे। हा, हा। घरेर पिसा छ। हा। पण डोकडोकरा पेन्शनेर पिसा जमा कर करन आकी कडाय। काई कर पछ बिचारे, बेट बेटा वसे रे गेरा ब। पेन्शनेर पिसा जमा करन आकी कडाय, उंदूर सोबत बाल बच्चा कोनी की जुणो वलाद देख मेले सामा की। हा, नी, काई करेवाळ छ। सोबत पिसा तो वरच छ। हा। सरकार देरोज मिनार 2000। देरो, देरो, देरो। 5 मिना जमा किदो, 10,000 वेरे जो। हा, पण वोच पिसा पर हा लढाई मारेवाळ वलाद। सरकारी दवाखानेम जारे छ। हा। 6-7 हजारेम ऑपरेशन। वा। वेजारोच। वेजारोच। इंदून वोंदूर उंदून पिसा देन तो टेम छे, पण उंदूर लार दवाखानेन जायेन टेम छे। छेनी, छेनी। तम कना गे, कना ऑपरेशन हुई, तमने कना देखे, हनु पूछेवाळ सदा। हा, छेनी कोई। आजेर औलाद छेनी। हा। हम हो गए प्यार में पागल। वेगे, वेगे, सेज वेगे नी अब। हा। सेरोज, सेरोज वो हाल वेरोज। वेरोज, वेरोज। अब आज जे डीजे वाजरोच नी। हा। काई वेरोज होता? आता ते, ये कार्यक्रमेर नाम तेरवी। तेरवी, तेरवी। वो तो डीजे वाजरोज। हा। वो कार्यक्रमेर नाम? जागरण। ए, काई वेरोज होता? जमा वाया छ सवारेर। काई छ? वाया सवार। वाया म्हणजे? हा? वाया म्हणजे? वाया। वाया म्हणजे वाया। वाया, तेरवी। हा। तेरवीर अर्थ छ। छ। ते हा। म्हणजे ऊ। हा, ऊ। ते म्हणजे ऊ। हा। रवी म्हणजे सूर्य। वा। म्हणजे सवार उगेवाळे सूर्येर किरणे माई ये बापूर आत्मार मिलन वेवाळो। वेवाळो, वेवाळो। वोर वासु येर नामकरण छ ते रवी। वा, वा। तेरवी म्हणजे 13 दडेर तेरवी कोनी। ते म्हणजे ऊ, ते म्हणजे ऊ। हा। ऊ दिकारो जकोणो। शाबास। रवी म्हणजे सूर्य। वा। ई तेरवीर विश्लेषण वेगो। वा। ओत काई वेरोच? वाया, वा म्हणजे काई छेनी। या म्हणजे काई छेनी। म्हणजे वाया करे काई छेनी। म्हणजे अतरा भला लोक पागल छ काई महाराज। सालेर 15-20, 15-20 वाया करच हा महाराज। म्हणजे अतरा भले लोक पागल छ काई मग, ये कशेन करले आहे वाया ये? अच्छा। एक बात, तार पिसा गजू। तू थांब। अच्छा, गजू। आव। तारच बात का? तेरवी भजन बोलच। हाव। धर्मू महाराज। हाव। तेरवी माई? भजन बोलच। भजन बोलच। हाव। भजनेम श्लोक बोलच। शाबास। भजन बोले सारू? हाव, श्लोक। आपण कोनी तो आपणे जागे कोईतरी आचोसो महाराज बोलावच। हाव। वाया माई? वायाम गीत बोलणं लागत। ए, भांदे सारू। काय वाया बांधे सारू? आपणे सारू को एक बामण बोलाव। हा, बामण बोलाव, बोलाव, बोलाव। बामण काय बोलच? हा, मंगलाष्टक बोलच। हा। वो होमेम काई काई बोलच, वोर बापेन मालम, हमनेन काई मालम। सेन आटावच तुकारी महाराजू। हा। सावधान। वा। सावधान को, लोकुन को, मन थोडी को वेतडू ना। लोकुन को बा, अक्षीदार तयारी, सावधान वेजावो कन। म्हणजे फेकेन तयार रो, हनु लोकुन को, मन को कोनी। हा, हा। हा, मनच को काई। बाप रे, आचो योगो सावधान। तार हाते माळ केवढी र? भकम मोठ र। 1.5 किलेर। नरवेली एवढी। काई? माळा नरवेली आवडी रे। बापू। हा। तार हाते मले फुलेर माळ। वा। वा, आप मस्त सदर गोजी। हाव नी। हानू रे। शाबास। यार माळ आंगळी मायन निकलेन करी। हाव नी, हाव नी। लोक के रे, हा। येन सावधान कतेती? हाव। तांडेर नायके कंती कोनी। हा, हा। कारभारी कंती कोनी। कोनी। ओ तांडेर ढालिया काय रच। वा, वा, ओर येन कंती। तांडे मावते जतायन। हा। वेतडू ना। हाव, हाव, जताय, जताय। वो तो तांडे माय तुतरा वाळा को। हा। पो, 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 पो। पो, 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 पो। वो ततुरा वाळो केर में, एर में कई केर पो, पो एक बार बापू, तुतरी निकळ कला आती थी। पण ये कटाळ्यार भेजे में बेसे नी वातू। येन वाया, येन तो वाया मिठो लागो रोज जना। ई ओरो पा पा सांभळोच कोनी। मको येर ये ना भानगड छ साळे। ततुरा वाळा केरो, ये माय मारो पा पा वेगोच बेटा। आ तुतरी धासर कला को देरू। पण मन वाटो ई एरियन भानगड लगाडो साळो, येर वात सांभळो। जबरी ते असे गेटेम भराय। भरागो, भरागो। असे गेटेम भराय, हमार जगदीश, ई हमार से नी आयना वाळो। हा। पोतो छु। कोण? मस्तच बिचारो। जसो वेतडू मंडपेम भराय। हा। असो गाना लगाओ। वा। यारो फूल बरसावो। वा। मेरा महबूब आया है। वा, वा, वा। आबा, हा। अहो वेतडू तो अलग संगारे गो। चार पाच कुंवारी छोरी हानू फुलच फेकच उपऱ्या। हा। जसो कोई राम। राम जारो विये। हा, हा? अयोध्यार माई राम उतरो। जसो माया। हा। माया आते कम बामण कोण? को, को। आगाडी समजा, देख बेटा। आओ। गणपतीर पूजा करना को। करना को। अन ये संसारेम जाय पर काई काई वच कला को। हा, से केना को। रोजी तो तू तार याडी बाप लाय जे घडियार पाणी होंगोळी करतो तो। वा रे वा। आप दोन होंगोळी कतरी लागच? कतरी? वर होंगोळी नाम लिदो। हा। काई? काई? गंगा सिंधु सरस्वती। काई मंगल बोलना का, काई सारी लोक मारी आणि आपणे ना। ए, तू कशाशी आओ भाई? ओन केरे गंगा, जमुना, सिंधु, सरस्वती, यमुना, लास्ट के पूर्ण जले समुद्र सरिता। हा। कुर्यात सदा मंगल सावधान। सावधान। तरी केरोज आप तरी धास बेटा। अरे तरी डेअरिंग करे येतडू। तरी डेअरिंग मोमाई बुबुने धने मुंडी नाके। काही साधारण काय रे मार श्री गोल लांबो ऊंचो पुरो कशेन हेट नवी येऊ। हा। आये बापूरो मोटो बेटा राजेंद्र पोलीस इंदूर सामेती 201 रुपया। हा, वचेर बेटा विजेंद्र पोलीस इंदूर सामेती 201 रुपया। जाधव जितेंद्र। जितेंद्र इंदूर सामेती 200 रुपया। हा, मावड़पल्ली हमारो बाणो तिरुपति, हमारो बेटा बाणो तिरुपति, उंदूर सामेती सुद्धा 51 रुपया देने के लिए धन्यवाद। वाह। आतरी भली होंगोळी करायर बाद भी पांड्या ओतर जना बस लोक आशीर्वाद दिने। दिने, दिने, दिने। काई? आओ। लाभो संतती। संपदा बहुतुमा। आप कटाळन के लोक। हा। हा, जाधव सोमला नायक ओर बेटा संतोष इंदूर दोईवडीती 101 रुपया देने के लिए धन्यवाद। वा रे वा। अतरा केर बाद मानो कोनी। मानो कोनी, मानो कोनी। आखरी कटाळन केना के। हा। जो आप तारो कुई, कुई वो। कुई वो कला केवढी उमर केना। पचकाई हो। हाव। लारती काई हो। हाव। माया मौली सेला फसाना की वाघ बेधो। वाघ बेधो साळिया बनाना की। माया मौली सेला फसाना की रे। वाघ बेधो, वाघ बेधो साळिया बनाना की। ए, हे, हे, माया मौली सेला फसाना की रे। वाघ बेधो, वाघ बेधो साळिया बनाना की रे। बेटी दाखो सेला फसाना की रे। वाघ बेधो, वाघ बेधो साळिया बनाना की रे। ओ, माया मौनी सेन फसाना की रे। वाघ वेतो। वाघ वेतो वाघ। साळिया बनाना की। साळिया बनाना की। अनुज बोलेस। हबालेर तार घोळच गोतो दसे। हा। उंदेन सोगन काई मत केस। काई? माया मौनी म्हणजे या बेटी जगणोच। हा, उज मको बेटी जको सेन फसाना की केरो तू। अब ये माहितीच का? कुठे तो तारो देख बजेट। नी याडियो। हम दीक्षावाळा छा एकान चुकाई गे तरी कोई कोनी मारा आपणी ना। कोनी, कोनी। आते रात मतून गवा कराऊं। हा। काई याडियो? हा। अब इंदुर का मालम तमने? मालम, मालम। जे बाई मालकेप ज्यादा प्रेम जर करती हुई है। हा। वो बाईर मालक म्हणजे बेरो छे कृष्णा। अनु समजलं नी तो वो मांदी छ। माटीच छ देरू, पण मांदी छ। इले याडी इले बापणांगु वाळो छ। मन मालम छ, जास्तच काई प्रेम वेगो तो बाई अंगाडी अंगाडी तर नाम लेती ती, अब नाम माम लेर छोड दिनी साहब। अब बाई माटीन कू करच, ए बेरो, ओन जर भरपूर आटाव साळे। ओन भरपूर आटावच, पण ई ओन जाणन बेरो कच। बाणो सकरू नायक ओर बेटा हरिचंद इंदूर सामेती 101 रुपया दिने ग्या, धन्यवाद। वा, वा, हमार अरे, आव। गजू हानू छेनी ऊ। जे दोई जणा आचे रेते बी। हा। ऊ बाई ओर मालकेन बेरो कच लाडेती। म्हणजे भोकणो प्रेम छ। अब आत बी केती वेणो। अब तमार तमने मालम कोई कोई जेर जेर मालकेन बेरो कचच। कच, कच। कोई कोई मांदी कच। ए, मांदी केनी रे। कच रे। ऊ जेर भरपूर मांदा छ, पण काई काई मांदी कच हो। हमार डोकरी हानूच का, हमार डोकरान मांदीच के। काई लोक तर ब्या। हावा। मांदी केनी पण। कच, कच। बेरो कचणो मालम। बेरो ही कच। एक दन काय म लोकुर टिंगल कररो। हा। मार भोजाई मार भ्यान बेरो केरी। हा। कर। हाव नी। बाप रे मको। हाव। म लोकुन विचार कररो, मार भोजाई मार मनाकच बेरो केन हाकारी। वा रे वा, ई काँग्रेस केवढी ती आवगी आपण सामू। काँग्रेस कोनी। म धासन गो। वा। भोजाई। आव। अब लोक तो, लोकुन जर विचारू तो कोई केनी मको। हा, हा। तू बेरो का की येन, ये तो से आटावच पण बेरो का की। हा, बरोबर कुचुक लामा। म बरोबर कुचुक लाव। हा, कुकरन। नानक्या मोटो वाघ र काई केला कोई। हे। वाया करले तो अटॅक दन तो मन हानू येन देख तो जीव थरथर कर। थरथर कर कला। पच काई किदी? हाव। पच अटॅक दन वेर बाद कला को पच म सिया पडगी। हा। पच फेरी कला हानू माते पर हात। शाबास। हा। बाई जर खांदे हात मेलन जर केना की। हा। अन बाई कचई भाटा। मस्त कचो। इले याडी, तू काय तार बापेरोज माने करीची, बाप तुन काय दे देवाळो छ, पुरे नानक्या बेटा सारू जमा मेलो छ, या हरपणीर वात मान। तार खरपणी जागे पर काढू छु। हानू केना की पांड्या वात माने बिना रेज नी। वो मौनी। अब येन खरो लाग जा। लागा, लागा। अटॅक दन देखी। हा। तोन कवतराज कळच का? हाव नी। तू तो निरा तार याडीर सांभळे लागो या, तार याडी तो निरा बेटी जमाईन देरी छ। आपणे सारू काई छेनी, ए, काई छेनी, ती भगोरी पाड सवार। धारावत भद्रू नाईक, ए बापूरो भाई उंदूर सामेती 101 रुपया दिने ग्या, धन्यवाद। हा, हमारो शंकर भिया उंदूर सामेती सुद्धा 20 रुपया दिने ग्या, धन्यवाद। वाह। हा। याडी से छोरी सारू कररी छ, आपणे सारू काई छेनी, ती भगोरी पाड मोकळे वागत जल्दी आती। येर देख मुंडो। हा, तारो कुंडो बरोबर रकाडूच कचू। कुंडो बरोबर रकाडूच कचू। वाह। पच? आव। बाप हाकारो तो। बापेर वात आटाई नी। याडी हाकारी तो। याडीर वात आटाई नी। भाई हाकारो तो। भाईर वात आटाई नी। आणि ई जर एकली जर ये हाकारी। हा, तो पांड्या कुर्सी ठाळे एटाळी विये, घर आये बिना रे नी। ए बेरो। आओ। बेरो केना पच येन कळगो। हा। अब येन बापेर वात आटाई नी। हा। भाई याडीर वात। आटाई नी। भाईर वात। आटाई नी। येन बेरो केन काय हरकत? छेनी। कान रेताणी बेरो कचन, बेरो करेर बाद मालकेन बेरो कच। शाबास। जे बाई मालकेन बेरो केती वे, आपण केलोणो ई माटी ये बाईर वातेम छ। छेनी, छेनी। अब तम आत रीस करो। हा। छा मन आती दी दबा दो। माया मौली से राम जाना राठोड नरेंद्र ज्योती सिंग इंदूर सामेती 101 रुपया दिने ग्या, धन्यवाद। वाह। ए द्रुपदा वेदी पाच पतिरी नार। ए दुर्योधन तो अपमान करा। एक सोयीती सेना कटाना की रे। बोली सेना बसाना की रे। ए द्रुपदा वेदी पाच पतिरी नार। ए दुर्योधन तो अपमान करा। एकी सोयीती सेना कटाना की रे। बोली सेना बसाना की रे। हा, परमिला बाई, ए बापूर मोठ बेटी, बापेर जीवाळो, बापेर त्रिकाळ आत्मान शांती मिळो, असे दृष्टिकोणेती उंदूर सामेती 101 रुपया। हा, ओ बाई सामे 300 रुपया काय? ए परमिला बाई सामेती बापेर आत्मान शांती मिळो करतानी उंदूर सामेती 301 रुपया दिने ग्या, धन्यवाद। संजू बाणोत, ए बापूरो मोटो जमाई, उंदूर सामेती सुद्धा 51 रुपया दिने ग्या, धन्यवाद। हा, हमारो पुजारी महाराज, आई वाळो, उंदूर सामेती सुद्धा 21 रुपया दिने गे, धन्यवाद। वाह। द्रौपदा वेती पाच पतीर नार। शाबास। द्रौपदा। पाच पतीर नार। आप तो एक एक छ। शाबास। ओन पाच र। पाच, पाच। पाच रेर बाद पाचेन बेसार देन पाचे माईती ऊ। हाव। सगळे भावकीर अपमान किदी। शाबास, शाबास। दुर्योधन काई दुसरो कोनी र। कोनी, कोनी। सगळे भावकीर अपमान किदी का? का? का इंद्रप्रस्थेरे माई असो घर र जत दरवाजो छ वोत छेनी। छेनी, छेनी। जत सुको वोत भिनो, जत भिनो वोत सुको। वा। अन मायार घर दुर्योधनेन कळो कोनी। कळो कोनी, कारण कळो कोनी तो अज्ञानी पडगो वी। वा, वा। आपणो मनक्या छ भा। हाव। हानू कोनी तो कन सलाह देर र। हा। सलाह कोनी दिनी। दिनी। ओन तो गाळी दिनीच। हाव। पण वोर याडी बापेन गाळी दिनी, जेर मोटो सासू ससर लागच। हाव। जेर याडी बाप आंदे। हा, वोरो बेटा कुणसो आंकीवाळो निकळे। वोर बेटान काई कळेवाळो छे। वा, वा, वा। हानू केताणी ओन गाळी दिनी। शाबास। ओन गाळी दिनी, ऊज वात दुर्योधनेर पेटेम ठपी। हाव नी। अन करताणी ओन फांसा पर जीतो। जीतो। अन वोर फरी छबाम वस्त्रहरण किदो करताणी भाई भाई लढाई हुई, भाई भाई लढाई। आज भी जर आपण काळ जर देखे, आपणेन सेन मालम छ। मालम। आपणेन? हाव। आज बेटे जन सेन मालम। मालम। आणि ई नक्की सेन हारदे रकाडेर वात छ। गजू, तम कतरा भाई? तीन। तीन भाई। जोई कना हुए, जोई? मार भिया वाया किदो जेर पर तीन एक महिना काई रिदो। हा, हा, हानू कोनी के, तिन्ही भाई तम एक जागर नी? हा। पण एक जागर पण तम जोई कना हुए? जोई? हा। हमा घरे मू सरस्वती आई जना। दुर्गा आई नी? हा। मार भिया वाया किदो 2013 मा। 2013 मा जसो वाया किदो? डिसेंबर महिना वाया किदो, वागड़ा फेब्रुवारी रांगज वटा लेगो। म्हणजे जना तम दोई भाई कुंवारे रो। हाव नी। पण तू तो अतरा अकलवान छी, तू भी तो घरे बरे र। हा, म घरे मज वेतो महाराज। पण तू कना जोई व्यो? म वोर पछ एकच सालेन देर वाया किदो। हा। म 2014 मा वाया किदो। हा। नट नट 2021, 19 तोणू लायो म। पछ काई व्यो? वोर पछ खिचारोच कोनी गाळा, म काई मरेवाळो छु। पण जोई केर पगेती? जोई छनी घर। हमारो सरपंच साहेब उदू नायक, उदू सामेती 51 रुपया। बाप रे। अजय टीचर। हा, अजय फाउंडेशन काय? हा, हा, अजय फाउंडेशन। हा, अजय फाउंडेशन, ये हमारे फाउंडेशन चेयरमैन सामेती 101 रुपया। वाह, वाह। हा? नेणावत बलराम नायक, रेवाळ जनाराम, उदू सामेती सुद्धा 101 रुपया दिने गे, धन्यवाद। शाबास। करताणी आपण केर पगेती काय ऊच कोनी। अरे ऊ महाभारतो घडो, एवढी रामायण देखो। हे शूर्पणखा वेती ऊ तो रावणेर भेन। हे चालन झगडो लिदी रामे कन जान। सगळे भाई लंकान बणा नाखी रे। ए, शूर्पणखा वेती ऊ तो रावणेर भेन। ए चालन झगडो लिदी रामे कन जान। सगळे भाई लंकान बणा नाखी रे। शूर्पणखा वेती रावणेर भेन। वा। चालन झगडो लिदी रामे कन जान। शाबास। काहीच गरज कोनी रवोन। हा, हा। रावण म्हणजे सोनेर लंकार मालक र। वा। 33 कोट देव ओर ताबेम र। रनी, रनी। आचे आचे लोक ताबेम र, शूर्पणखा जर की व म आज वाया करेवाळो छू कतो। हाव। स्वर्गेती देव वतारेवाळो। वतारेवाळो माटी। आवडा भाईर भेन रेर बाद। हाव। हा, जंगलेम जातानी रामेन झगडो लिदी। हाव नी, चालन। वोत नाक कटालाई करतानी। हाव, एवढा रामायण। आवडा रिशेती मार भेनेन नाक काट काय केन रावण। हा। रामेर सीतान वटान लेगो। हा, नत काई कोनी। अतरा भला 1 लाख बेटा, 1.25 लाख पोत। पोत। 80,000 तांडरी मरगी कृष्णा ओर। आपण एक एकले प्रो रेचा बिचारी हो। कतरी? 80,000। काई? तांडरी। के? रावणेर। बापू मरगे। जना लोक अत्री अत्रीच करते ते महाराज। कसे? काई मत केतो जो, काई वेतोच काई ते? हा, वेगो ना। काई? आजी 14 मिनिट काई? गोपीचंद राजा तो 1200 वेती कस बापू। काई? 1200। गोपीचंद राजा। 1200। अन जुने काळे भजन बोललो। हा। गोपीचंद राजा। बोलोय। काई बोले? गोपीचंद रो राजा जोग लियो, गोपीचंद रो राजा जोग लियो। गोपीचंदराव जाना बारस राणी, ढेर वेती बारस राणी, पण एकी कोनी जणी। हाव महाराज, अबेर डोकरा वी नी 50 सालेर वोन आपकन मे मिना वाया करा देतो। आंगे साल मे मिना वे देनी ती एक जीवे के। अरे हाव रे। काई न केवणो रे? काई कोनी केरो बापू, छ जको केरो छु। का कन बी केयची, नियमित कनी केयची, तू काई झगडा करायला लायची काई आता? दीक्षाम छु मा, का कन बी ईच कच। न बोलो ती ई तो नुज उबर जाच। म बोलू क मत बोलू? बेन तार बापेर सोगन आप तूच बोलू का? कोनी, ये छावणी रुपया। हा। ईश्वर सिंग महाराज। हा। शिवचरण महाराज। वा। सूरदास बापू। हा। सूरदास बापू म्हणजे आकिती आंदो। वा। राठोड शांतीलाल सनार इंदूर सामेती 101 रुपया। पपिया सनार, हा, इंदूर सामेती सुद्धा 101 रुपया दिने गे, धन्यवाद। वा, वा। अन वो लोक आपणेन प्रेरणा वताय। वताय, वताय। सूरदास बापू, आओ। दोई आकिती आंदो र। वा, वा, पण हनु आपण टेम देखतानी 1 मिनिट वरपर वेजा, पण वो आब केनाक, आओ। 9 वाजन 45 मिनिट वेरे। वेरेच। हनु केनाक। हाव नी, हाव नी। अन आज वोन आपण जर भळगे, तो। अन आपण वोती आबेर बारी जर बापू केन वात करली ते, वा। दुसरे वर्ष जर आयो, हाव। अन वोर मुणांग जातानी बापू के जर आपण ढाळेपर्यंत केनाक तू गजानन छी। शाबास। आपण ढाळेपर्यंत, आवाजेपर्यंत कहू। केनाक, केनाक। आवडी वोरकन चैतन्य शक्ती र, हाव नी। अन आवडी चैतन्य शक्ती वाळ लोक जना भजन लके। लके, लके। मस्त धिलो भजन छ। हाव। अन शेवट आपण थोडसे टेम छ। बोल। काई लके वो? हाव। दुनिया झामर झूमर भाई सत बचन पाए रा। झामर भाई सत बचन कोनी पायो रा। माटी का गणपति बनावे पूजे हिंदू भाई। ये दुनिया झामर झूमर भाई। हो। राठोड प्रदीप इंदूर सामेती 21 रुपया दिने गे, धन्यवाद। ये संतेरी वाते, ये भजन बोले माई पेटे सुट्टी कंती यात्रे आलस। आपण झटपट झटपट छकड़ा वो आदत छ आपणे। आलस महाराज। दुनिया झामर झूमर बाई, सत बचन ना पाई। मटी का तो गणपति बनावे। हो। पूजे हिंदू बाई। वाह। अन वो तो कहू। हाजी। उठा गणपति पानी में डाले, कूट समझ न आए। ए दुनिया झामर। ओ, उठा गणपति पानी में डाले, वाह। कुछ समझ ना पाई। वाह, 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 वाह। वो गणपति हातेम लड्डू। वाह रे वाह। वो गणपति राते मायरो। मट्टी का गणपति बनावे पूजे हिंदू भाई। भाई। उठा गणपति पानी में डाले। हाँ। कुछ समझ ना पाई। पण वो गणपतीन हम हेट मुंडी ऊंच टांग करन फेके तरी काई कोनी को। तोड़ ताड़ करन फेक दिने तरी बोलो कोनी। वोर हातेम लड्डू। वोर हातेम नऊ दन सडो सडाय लड्डू। ऊपर माकी कतरी बेसी। लड्डू 100 रुपया रो। आसन कतरा मेले। वोन मोल लीधे 100 रुपया। ऊपर मकोड़ा कतराक वेते, ऊपर माचर कतराक बेटे, ऊपर कतराक लोकुर थूक पड़ो। येर काई अंदाजो कोनी कीधे। गणपतीर लड्डू। लड्डू कती लाय? 120 रुपया लड्डू। लाय केर कंती? लाय होटले वाळे कंती। मुसलमाने कंती। अब सादा सादा नातू कंती लाय मिया समजा। वो हंगोळी करन बनाय न बनाय, वोर काई गॅरंटी? वोर बापेन मालम लगलडो बनाय भी। 120 रुपया लड्डू। लान गणपती राते मेले। हमार अंधश्रद्धा। वाह। हम 11वा दाड़ेन वो लड्डू 51,000 लीधे। 51,000 मळरेच कत मन लान दे तू, सात आठ एक लूचू आपका। कतरान मळरेच? लाख, 1.5 लाख, 1.5 लाख, 5 लाखेर उच्च। गणपती। अन वो गणपती लड्डून हम हंगोळी कर करन खादे। हा, सारी घरेन हंगोळी कराय। कुण बनाय जेर अंदाज छेनी। 6-6 मिनार बाल बच्चे आविये, थंडे पाणीती हंगोळी कराय, वो सडे सडाय लड्डून खायेना। या हमारी याडी। जेन हमारी याडी स्वयं याडी हंगोळी करन अतरा आचो स्वयंपाक करन बनाई मार बेटा खाये करन। वो दारू पीन धिंगानो करते इंडिया। सत्यानाश हो तमारो। काई पाव गणपती तोन? हा। काई पाव सेवा भाया तोन? तमार नामे पर पाणी फरे रे, याडीर हातेर अनाजेन गणपती समजन खाव। अरे वो कसोई भी खाव। कसोई भी। रातेर अनाज परभाती खाव, पण हमार फसनेवाळ बोला कुकरन क्या रातेर खाऊ छु। खाना खाओ माँ के हाथ में, चाहे उसमें जेर हो। जेर हो। सलाह लो भाई का, चाहे उसमें वैर हो। चाहे उसमें वैर हो। वाह। पण हमेन भाई सलाह पटेनी महाराज। हा, ये क्या सर? हमारो फटकल मंगीर पुजारी। हा। हा, उंदूर सामेती 21 रुपया दिने भोजू नायक। हा। हमार पुजारी उंदूर सामेती 21 रुपया। हा, हा। भोजू नायक केणो। ए बापूर मोटबेडी कल्पनाबाई उंदूर सामेती 120 रुपया दिने, वाह, वाह, वाह। 101 रुपया दिने, धन्यवाद। शाबास। होतच कोनी थांबवू। हाजी। पीतल का तो नाग बनाए, तुझे लोक न भाए राम। ए दुनिया दावर सजा नाग घर में आए, ले धमसाए। दुनिया दावर जोवर पाए, हो। अब भजनेरी एक कडवो कोनी। को। अब थोडसे अर्थ के देतानी भजन थांब द्यावं। थांब दे, थांब दे। लोकेंद्र भैया। वाह, वाह। पित्तल का तो हाव। नाग बनाए। उसमें दूध डालो। पूजे लोग लुगाई। वाह। सच्चा नाग घर में आए। हाँ, वो तो सोटा ले धमसाए। हमारे गामे मा एकीन महादेव आव। शाबास। बाई नाव भी ना? हा, आवच, आवच। बाई ऊनच जास्त देव आवच आजकाल। ते ना जावच। कोनी, मार तांडेर खर वात केरो तू, यूट्यूब जारी, भलाई जाय। तांडेम दी तीन एक दसरा वेरदन खेलेन लग जावच। तो काई काई खेलाचन काई ना उंदेर बापेनच मालम कृष्णा। लटा छुटे छोडलं, वो काई कतेन देव आवचन काई नको, मग तू देव कतेन आवच। आवडा, आवडा पितळेर नाग छ मार गामे। कतरा? आवडा। वा, आचोच बापू। पितळेर नाग। दूध दडी चढाती येऊन। वर पूजा चालरी छ ना, चले गो मग एकदम। हा, पितळेर। पितळेर। शाबास। पितळेर नाग, पूजा चालरी। हा। अन वर माई काय को वो बराबर जमा मेले हो। हा। जसो ओडी पूजा चालरी, घरेर मालक ऊपरती दूधेर धार छोडरो। हा। छोरा हुशियार। हा, घरेर बाई खेले न। बाई जास्त खेल। छोरा हुशियार, श्रीदेवी गाना लगायो। हा, लगाओ। मैं तेरा दुश्मन, वाह। दुश्मन तू मेरा, हाँ, हाँ। मैं नागिन तू सपेरा। जना बाई हानू कीदी। वाह। जसो हानू कीदी। वाह। हमार तांडेर माई उ टेंडर पकड़ेवाळा वर नाम लेरे छे। मत, मत, नाम मत ले तू। उ घणो अवकाळी छ। हानू रेडीमेड बोले रो, हमार तांडो, नेमका उ जत्रार माईती लबरेर साहेब जसो काई जीवतो दिका जसो लामेलो। लायो, लायो। हानू मुठीम लायो। शाबास। उ जसो मैं नागिन तू सपेरा करते वर ऊपर फेंक दिनो। उ काय करतो, आरो सत्यानाश साहेब लान फेंक दिनो कला। वाह। हबाल। वांद्रीन कळे नी, हबाल पितळेर नाग काय को माई डिलेम भरारो तो। हबालच। सगो नाग देख लीदी। हाँ। बगर आबाळेर पाणी पड़ेछ। अरे हमारे यात हानू जेगो कृष्णा एक तार फूफी खेले ही खेला बड़ा। हम 200-250 मनक्या गोल गोल उभे रे, बाई संटरे म खेले ही खेला। काई लटा, लटा छुटे छोडले। कु काई खेला? अब काई काई बोल री ओर बापेनच मालम। हाँ। हम 200-250 मनक्या हमेन कती टकराया कोनी देव, डायरेक्ट कु काई भराया मको एर माई। माई आवगो। माईच भरावून देव। करतानी आपणेन आधे तासेरो समय। हाँ। बोले बोले माई उजी आपण एक 5-10 मिनिट ज्यादा वेगी। हाँ। तरी आपण काही दुसरे दुसरे छेनी देवदास भिया आपण से, हाँ। भळन बोलेवाळा छा। हानू अब भरपूर कार्यक्रम देवदास भिया करिये। आता मारो कार्यक्रम विराम करू तू करतानी। वाह। आजोनी घडी का भजने मा। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।